तो ये दे जावत हन संगवारी हो। ये हरे वेद व्यास संगवारी हो, जेन महाभारत के रचना करवाए रहिस हे, गणेश भगवान जग लिखवाए रहिस हे, है ना। तेने ये हरे अर्जुन संगवारी हो, जेन मछली के आँख ला भेदे रहिथे, है ना, द्रौपदी स्वयंवर। तो ये ह दुर्योधन ह संगवारी हो, जब फिसल के गिरे रहिथे, तब द्रौपदी ह ओला देख के हाँसे रहिथे, "अंधे के बेटा, अंधरा के बेटा, अंधरा," इसे कहिके हाँसे रहिथे संगवारी हो। तेन वाले कटाक्ष करना मतलब ओखर मजाक उड़ाना। ये हरे संगवारी हो चीर हरण मतलब वस्त्र हरण। ते दे कृष्ण भगवान ह ओला अउ कपड़ा देवत हे। जब ये दे पांडव मन बनवास ले आथे, तब अपन राजपाट ला मांगथे, त दुर्योधन ह मना करथे, तेन वाला सीन ए ह। ये हरे विराट रूप भगवान के संगवारी हो, अर्जुन ला देखात रहिस हे। जब भीष्म पितामह ला अर्जुन ह मारे रहिस बान, तेन वाला सीन। अउ ये हरे संगवारी हो, उखर समापन वाला दिन, जब इमन ह स्वर्ग की ओर बढ़थे, त एक एक करके मरत जाथे, तेन वाला। तो संगवारी हो, अभी हमन जाथन अउ फोटो खिंचवाए रहे हन चिंटू के अउ हमन दोनों झन के, तेला लेहे बर। अउ काहे कि विजिटिंग कार्ड हमरे करा रहिसे ना, त हमी मन जाके लेके आथन। ते दे अभी आगे हमन फोटो लेहे बर, तुहर मामा गे हे लेहे बर। ते दे संगवारी हो, फोटो ह निकल गे हे। ये दे फोटो, अब एक ठा अउ, ये वाला। ये दे। एक ठो ये दे चिंटू के। अहू मन ला देखा। ये दे अम्मा पापा मन भी खिंचाथे। ते दे सब झन अभी यही करा बैठे हन। ए दे इहें खिंचवाए हन संगवारी हो, महानदी फोटो स्टूडियो। अब जाबो हमन संगवारी हो नाथल दाई के मंदिर, ठीक है। जात हन संगवारी हो, ओ वाला मंदिर जाबो नाथल दाई के, है ना। संगवारी हो, हाथी ल चाबत हे मंगरा हा। अउ ये हरे अमृत मंथन, ये दे, त अम्मा बाबू ह अघवा गे हे। चलो, चलो। त ये दे लेवत हे बाबू ह प्रसाद। अरे नहीं, नहीं, वही चाहिए था। ये दे एती बस आथे, ओही कोती ल जाबो हमन नथल दाई संगवारी हो। त ये दे संगवारी हो, हमन ओ पार ले आ गे हन माँ चंद्रहासिनी के दर्शन करके। अब नथल दाई के दर्शन करे ला आए हन, ओखर छोटे बहिनी के। त इमन पानी पियत हे, त गाड़ी म रखाए रखाए गरम हो गे हे पानी ह, है ना? तब चला, चलथन दर्शन करे बर। ते दे पहिली खाबो कहत हे, खाना वाना इमन ह, है ना? त चला, चलथन। त जित्तू ह गे हे पानी लाए बर, है ना? का हे, पानी ह गरम रहिस हे, घर ले लाए रहेन तेन ह, तभी लाए ल गे हे ओहा पानी। अब जात हन इमन ह खाना खाही, मैं नाश्ता करे रहें त मैं नहीं खाऊं। देखा संगवारी हो, महानदी, है ना? वहाँ दे पुल के नीचे मरम्मत करत हे, ये दे झूला लगा के आदमी मन ह। यहाँ दे खाना खाए बर। ये दे चिंटू नाटक करत हे। ये दे गुलाली बाटी ला। चीची है बेटा, जाओ इधर बैठ, बैठ। तो नहीं, मैं जा। काहे ना कहे हो? ये लेके आए हैं पूरा डेचकी उचकी समेत। वो जाए पा दी अम्मा, जा। जाना रे। एप्पल दे तो दे, पूरा दाल। जाना रे। ये दे। जाना रे। गरम हे भात। हाँ, तो तोर बाबू वो खवा रहे थे, दोस्त नहीं खवा भात ला। जैसे देही मेरे को कौन घर वाले पानी पिए था दवा। हाँ, रखे हैं बहुत कम पानी, तो गरम तो हो गया, कैसे करें? यही बात। तो ये मन सब खात हे संगवारी हो खाना, है ना। मैं ह नाश्ता कर रहे हूँ, तनी खाए हूँ, मेन कारण करेला साग भी हरे, है ना। तो ठीक है, मन खाएंगे, हम जाके घर में खाबो संगवारी हो, ठीक है। ते हदी मन खा डरिन, हाथ भी धो डरिन हदे। अब ओकर बाद फिर जाबो दर्शन करे बर संगवारी हो। तो ये दे संगवारी हो, अब जात हन दर्शन करे बर। अभी मैं मुंह धोए हंव, तो ठीक लगिस थोड़ा, है ना। चला चलथन। हमला तो नहीं है इससे, बल्कि वो में रात रहिस। एहा दे खड़े हे, खा डरे हे, तभो ले एलर्जी खतम हो गे ओकर। एलर्जी नहीं खतम होता तो गुस्सा। ए हरे नाथल दाई मंदिर संगवारी हो। ए दे। तो एहा दे आवत हे संगवारी हो, तुहर मामी हे, तो तुहर नाना नानी भी आत हे, मतलब अम्मा बाबू भी आत हे, है ना। जब वो समय आए रहेन तब बनत रहिस संगवारी हो, एहा नहीं बने रहिस हे मंदिर ह, है ना। एहे देखा संगवारी हो, महानदी डोंगा चलत हे। जब बाढ़ आवे ना, ते मंदिर ह डूब जाए, मतलब ये मंदिर नहीं बने रहिस हे ओ समय, एकदम नीचे में रहिस हे, है ना, छोटे टाइप के रहिस हे, इतना ऊंचा नहीं रहिस हे संगवारी हो। देख ले भाई, दे डोंगा भी चलत हे, है ना। ये दे चिंटू खेलत हे। ओए। चलो, चलो, चलो। जैसे कि मैं ये दे दर्शन कर दे रहे संगवारी हो। अब थोड़ा टहल लेथन, अब देती वाला देख लेथन थोड़ा से, फिर जाबो घर जाके तैयारी करबो अपन मन। ए हरे एती के मार्केटिंग संगवारी हो, है ना, हरे पूरा एती बर प्रसाद उरसाद अउ सब चुन्नी उन्नी खिलौना सब मिलथे एदे। चलो, चलो। हर एक माल दे मेरा मिला था। ये पूरा चश्मा अउ हर एक माल 10 सेल लगे हे संगवारी हो। ये सब 10 रुपया। एती देखा ना। तो जेन सामान ले ले संगवारी हो, सब 10 रुपया। हन नानू? ये रखे हस तेन केतका के? कोई सा भी ले ले। कप मन भी संगवारी हो। लइसे का? वो देखा ना कैसे रेंगात। अरे भाई, भाई, ये जबरन के पैसा दे लग जाएगा। एक ठन छोड़वाना तो जीतू, एक ठन लिही कहत हे तो। नहीं छोड़ा तो। अब नहीं होगा। तो चेन ला चेक कर लेबे ना। जैसे संगवारी हो, होगे, थोड़ा लेन हे कुछ कुछ सामान। अब चला, अब गाड़ी जग जाबो। तो एदे संगवारी हो, महानदी उहू पार हे, अउ उहू पार हे महानदी, ए बीच ह टापू कस हे। बाकी ओ दे ओत्ती बर ले एके ठी हे, ए जगह थोड़ा बीच ह टापू टाइप के रहिस हे, तेखर कारण दू हिस्सा म बंटे हे, लेकिन आगे जाके फिर एके ठी हे संगवारी हो। देखा संगवारी हो, महानदी के पुल। जेतका एती बर हे, ओतके अभी एती आगे म आऊ हे संगवारी हो, है ना? तो ये दे माँ चंद्रहासिनी के मंदिर ओ दे दिखत हे, है ना? वही मेर हे। ठीक है संगवारी हो। तो ह गे हे संगवारी हो महानदी के पानी लाए बर, महादेव चढ़ाबो हमन ह, तो ह गे हे लाए बर, है ना? तब वो लाही पानी, तेखर बाद हमन घर निकलबो संगवारी हो। अब आगे के वीडियो, अब ओती पहुँच जाबो, ओखर बाद बनाबो, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, जित्तू गे रहिस हे लाए बर पानी, तो देखा केतका एकदम साफ दिखत हे ना। कोनो कही एला कि नदी के पानी है कहिके, एहर महानदी के पानी है संगवारी हो, एकदम साफ। बिसलेरी में देबो त खूब पैसा कमाबो। तो ये दे चिंटू मन अब वही जगह ल जाही संगवारी हो बाइक म, है ना चिंटू? अभी ये मोबाइल कोच के में बिजी है। जित्तू ह लायल गे हे अपन बाइक ला अपन ऑफिस दे, ऑफिस हे वही कना होही नी पार्किंग म बाइक ह, त ओला लायल गे हे। ये दे जात हे अभी मन ह संगवारी हो। अबे देख लेवा एला, उतर नहीं सकत हे। तो ये दे आगे हन संगवारी हो घर, अउ रात के बज गे हे 11, मतलब 5 मिनट बाकी हे। हमन 10:30 बजे आए हन, अउ एती तेती के कपड़ा चेंज करत ले 11 बज गे हे। अउ अब बनात हे इमन ह खाना, खाए बिना सोवन नहीं कहत हे, है ना? हाँ, चटनी में खाबो एक एक कौरा गरम गरम। एक एक कौरा। ये देख लेवा संगवारी है, है ना? समय ला कै बज गे हे तेन ला। अउ दे डेचकी चढ़े हे, दिखत होही। तो जैसे कि आप मन देख ही चुके हैं संगवारी हो कि हमन कहाँ गे रहेन, आप मन जानत ह वीडियो के माध्यम से, है ना। तो मैं फिर भी बता देता हूँ, हमन गे रहेन चंदरपुर, है ना संगवारी हो। तो ए दरी जेन वीडियो आही तेन ह दूसरा पार्ट रही, और वहाँ जाके बहुत अच्छा लगिस हे। ए हमर अब जेन गे हन तेन ह तीन बार रहिस हे, एक जब छोटे रहेन तब गे रहेन, और एक जब फर्स्ट ईयर में रहेन तब गे रहेन संगवारी हो, और ये दे अभी गे रहेन, है ना। तो जब फर्स्ट बार गे रहेन ना संगवारी हो, तब ज़्यादा बहुत अच्छा वो जगह के जेन माहौल रहिस हे, तेन बहुत ही अच्छा लगत रहिस हे। और वहाँ के जेन चिन्हा लाए रहेन फर्स्ट बार गे रहेन, ओखरो से आप मन करा मिलाहूँ मैं हा, ठीक है संगवारी हो। का लाए रहेन, दीदी हर रो रो के लेवाए रहिस हे जब छोटे रहेन त, ओला एकदम जिद करके लेवाए रहिस हवय। त जब अभी गे रहेन ना संगवारी हो, त जेन उहाँ मंगइया मन रहिस हे, तेन मन ह एकदम ज़्यादा ढीठ टाइप के रहिस हे। देवत रहेन अपन स्वेच्छानुसार, जितना भी दान करत रहेन संगवारी हो, 1 रुपया, 2 रुपया जैसे भी रहिस, है ना, तो मन ह नइ लेवन, सीधा 50 रुपया दे, 100 रुपया दे, इसे टाइप के उखर डिमांड रहिस हे। वो एकदम पीछू नइ छोड़त रहिस हे संगवारी हो, 1 रुपया ह नइ चलय, 10 रुपया नइ चलय, इसे बोलत रहिन हे। त गुस्सा भी आत रहिस हे, तेखर कारण एक्के झन ल दे हन, उहू 1 रुपया देत रहेन, त तोला लेना हे त ले, नहीं त उहू नहीं मिले, इसे कहे ना, तो ह झोंक लिसे, अउ बाकी तो पीछा नहीं छोड़त रहिसे संगवारी हो, है ना। खैर, जैसे भी हे, है ना, त जेन पहिली के जेन माहौल रहिसे, तेन ह मोला ज्यादा बेटर लगिसे। अभी दू बार गे हंव, तेखर अपेक्षा संगवारी हो। त वहाँ का लाए रहेन, जब छोटे रहेन, त आप मन ला दिखात हंव संगवारी हो। एदे संगवारी हो, जब पहिली बार गे रहेन ना, त ओ समय दीदी ह चौथी पढ़त रहिसे, अउ मैं शायद पहिली म रहेंव या दूसरी, याद नहीं आथे मोला। त एदे, एला लाए रहेन संगवारी हो, एला लाए रहेन संगवारी हो। अउ अभी जब दू बार गे हन ना, त अउ लेबो इसे कि सोचे रहेन इसने, तब एहा नहीं मिला संगवारी हो। ओ समय मिलत रहिसे, अउ एला जब उहाँ लेके आएन ना, त एका बहुत झन मांग डर रहिसे, पैसा म खरीदबो कहिके, लेकिन कोई नहीं दे हवय। त दीदी ह कोई नहीं देइसे संगवारी, काबर कि वो खुद रो रो के लेवाए रहिस, त वो काबर देतिस, है ना। त संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहा कि वीडियो कैसे लगिस हे तेन ला, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा। त कमेंट जरूर करहा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, एखरो कोती ले।